विश्वकर्मा बेलासपा चौराहा। हमारी मधुर ऐसी बोल हो, हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। विश्वकर्मा बेलासपा चौराहा। मोबाइल नंबर है 8127665847। बोले के खातिर बगिया में गईनी, बोले के खातिर बगिया में गईनी, बगिया में गईनी। बोले के खातिर बगिया में गईनी, बोले के खातिर बगिया में गईनी। धई के मालिनिया के भेस हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। I love you भीम। I love you भीम। बोले के खातिर कुवनवा पे गईनी, बोले के खातिर कुवनवा पे गईनी, कुवनवा पे गईनी। बोले के खातिर कुवनवा पे गईनी, बोले के खातिर कुवनवा पे गईनी। धई के महरनिया के भेस हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। I love you भीम। विश्वकर्मा बेलासपा चौराहा। बोले के खातिर महलिया में गईनी, बोले के खातिर महलिया में गईनी, महलिया में गईनी। बोले के खातिर महलिया में गईनी, बोले के खातिर महलिया में गईनी। धई के रानी के भेस हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। हमारी मधुर ऐसी बोल हो, पिया हमसे ना बोले। विश्वकर्मा बेलासपा।